أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। الرحمن علم القرآن خلق الإنسان علمه البيان बेहद मेहर वारे ही क़ुरान सेखारियो आहे। उन्हीअ ई इंसान खे पैदा कयो ऐं खेसि ॻाल्हाइण सेखारियईं। الشمس والقمر بحسبان والنجم والشجر يسجدان सिज ऐं चंड हिकिड़े हिसाब सां ॿधल आहिनि ऐं तारा ऐं वण सभई सजदो कनि था। والسماء رفعها ووضع الميزان ألا تطغوا في الميزان وأقيموا الوزن بالقسط ولا تخسروا الميزان आसमान खे हुन ऊचो कयो ऐं ॿई पुड़ बराबर रखण वारी ताराज़ी रखी छॾियईं। पोइ तव्हां उन ताराज़ीअ में को ख़लल न विझो ऐं तोर इंसाफ़ सां पूरी तोरींदा करियो ऐं ताराज़ीअ में खोट न करियो। والأرض وضعها للأنام فيها فاكهة والنخل ذات الأكمام والحب ذو العصف والريحان ज़मीन खे हुन सारी मख़लूक़ात लाइ बणायो। मंझि हर क़िस्म जा झझा लज़ीज़ मेवा आहिनि। खजीअ जा वण आहिनि जिन जो फर ॿूकनि में वेढ़ियल आहे। क़िस्मे क़िस्मे अनाज आहे जंहिंमें बोह बि थिए थो त दाणो बि। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐं जिन्नो ऐं इंसानो तव्हां ॿई पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। خلق الإنسان من صلصال كالفخار وخلق الجان من مارج من نار इंसान खे हुन सुके ठूठ थी वियल किने गारे मां ख़लकियो ऐं जिन्ननि खे बाहि जी ॾिभीअ मां पैदा कयाईं। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐं जिन्नो ऐं इंसानो तव्हां ॿई पंहिंजे रब जी कुदरत जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि अजाइबुनि खां इनकार कंदो। رب المشرقين ورب المغربين सिज उभरण जे ॿिन्ही हंधनि ऐं सिज लहण जे ॿिन्ही हंधनि जो रब इहो ई आहे। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐं जिन्नो ऐं इंसानो तव्हां ॿई पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि कुदरतुनि जो इनकार कंदो। مرج البحرين يلتقيان بينهما برزخ لا يبغيان ॿिनि समुंडनि खे छॾियाई त पाण में मिली वञनि त बि विच में हिकिड़ो परदो अथनि जंहिंखां हू नथा टपनि। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐं जिन्नो ऐं इंसानो तव्हां ॿई पंहिंजे रब जी कुदरत जे कहिड़नि कहिड़नि करिश्मनि जो इनकार कंदो। يخرج منهما اللؤلؤ والمرجان उन्हनि समुंड मां मोती ऐं मरजान निकिरनि था। فبأي آلاء ربكما تكذبان
पोइ ऐ जिन्नो ऐं इंसानो तव्हां ॿई पंहिंजे रब जी कुदरत जे कहिड़नि कहिड़नि कमालनि जो इनकार कंदव। وله الجوار المنشآت في البحر كالأعلام ऐं उन्ही जाई आहिनि उहे जहाज़ जेके समुंड में जबलनि वांगुरु ऊचा खड़ा थिया बीठा आहिनि। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐ जिन्नो ऐं इंसानो तव्हां ॿई पंहिंजे रब जे कहिड़नि कहिड़नि अहसाननि जो इनकार कंदव। كل من عليها فان ويبقى وجه ربك ذو الجلال والإكرام हर शइ जेका हिन धरतीअ ते आहे सा फना थियण वारी आहे ऐं फ़क़ति तुंहिंजे रब जी वॾी शान शौकत ऐं निहायत मान वारी ज़ात वञी बाक़ी रहंदी। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐं जिन्नो ऐं इंसानो तव्हां ॿई पंहिंजे रब जे कहिड़नि कहिड़नि कमालनि जो इनकार कंदव। يسأله من في السماوات والأرض كل يوم هو في شأن आसमाननि ऐं ज़मीन में जेकी बि आहिनि खां सही पंहिंजूं मुरादूं घुरनि था हर रोज़ हू निराले शान में आहे। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐ जिन्नो ऐं इंसानो तव्हां ॿई पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि आला सिफ़तुनि जो इनकार कंदव। سنفرغ لكم أيها الثقلان ऐ ॿई टोलो जिन जो बार धरतीअ ते आहे असां ॼाण था तव्हांजे पुछाणे लाइ वांदा थियूं। فبأي آلاء ربكما تكذبان तव्हां ॿई पंहिंजे रब जे कहिड़नि कहिड़नि अहसाननि जो इनकार था करियो। يا معشر الجن والإنس إن استطعتم أن تنفذوا من أقطار السماوات والأرض فانفذوا لا تنفذون إلا بسلطان ऐं जिन्ननि ऐं इंसाननि जा टोलो जेकॾहिं तव्हांखे आसमाननि ऐं ज़मीन जे हदुनि खां निकिरी भॼी वञण जी ताक़त आहे त भॼी ॾेखारियो। तव्हां असली न भॼी सघंदव इन लाइ वॾो ज़ोर घुर्जे। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐं जिन्नो ऐं इंसानो पंहिंजे रब जे कुदरत जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि ॻाल्हियुनि जो तव्हां इनकार कंदव। يرسل عليكما شواظ من نار ونحاس فلا تنتصران तव्हां ते बाहि जो शोलो ऐं दूंहों छॾियो वेंदो जंहिंसां तव्हां न पुॼी सघंदव। فبأي آلاء ربكما تكذبان ऐं जिन्नो ऐं इंसानो तव्हां ॿई पंहिंजे रब जे कुदरत जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि ॻाल्हियुनि जो इनकार कंदव। فإذا انشقت السماء فكانت وردة كالدهان पोइ जॾहिं आसमान फाटी पवंदो ऐं ॻाढ़े चमड़े जीअं ॻाढ़ो लाल थी वेंदो। فبأي آلاء ربكما تكذبان ऐं जिन्नो ऐं इंसानो तव्हां ॿई पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि कुदरत जे ॻाल्हियुनि जो इनकार कंदव। فيومئذ لا يسأل عن ذنبه إنس ولا جان उन ॾींहुं कंहिं बि इंसान ऐं कंहिं बि जिन खां संदसि गुनाह पुछण जी का ज़रूरत न हूंदी। فبأي آلاء ربكما تكذبان
तव्हां ॿई टोला पंहिंजे रब जे कहिड़नि कहिड़नि अहसाननि जो इनकार था करियो। يعرف المجرمون بسيماهم فيؤخذ بالنواصي والأقدام ॾोहारी उते पंहिंजे मुंहं मां ई सुञाता वेंदा ऐं पोइ ॾुंडनि ऐं पेरनि खां पकिड़े घेलिया वेंदा। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ तव्हां ॿई पंहिंजे रब जे कुदरत जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि ॻाल्हियुनि जो इनकार कंदव। هذه جهنم التي يكذب بها المجرمون يطوفون بينها وبين حميم آن इहो अथव उहो जहन्नुम जंहिंखे ॾोहारी कूड़ सॾींदा हुआ। इन्हीअ जहन्नुम ऐं टहकंदड़ पाणीअ जे विच में पिया फेरा ॾींदा रहंदा। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ पंहिंजे रब जे कुदरत जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि ॻाल्हियुनि जो तव्हां इनकार कंदव। ولمن خاف مقام ربه جنتان ऐं हर उन शख़्स लाइ जेको पंहिंजे रब आॾो पेश थियण जो डपु धारींदो हुजे ॿ बाग़ आहिनि। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ तव्हां ॿई पंहिंजे रब जे कहिड़नि कहिड़नि इनामनि जो इनकार कंदव। ذواتا أفنان चर्च सायनि टारियुनि वारा तमामु घाटा। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ तव्हां ॿई पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि महिरबानियुनि जो इनकार कंदव। فيهما عينان تجريان ॿिन्ही बाग़नि में ॿ चश्मा पिया वहंदा। فبأي آلاء ربكما تكذبان तव्हां ॿई पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदव। فيهما من كل فاكهة زوجان ॿिन्ही बाग़नि में हर मेवे जा ॿ क़िस्म। فبأي آلاء ربكما تكذبان पंहिंजे रब जे कहिड़नि कहिड़नि इनामनि जो इनकार कंदव। متكئين على فرش بطائنها من استبرق وجنى الجنتين دان जन्नत वारा तूल विहाणनि खे टेक ॾेई बीहंदा अहिड़नि विछाणनि ते जिन जा अस्तर थुल्हे रेशम जा हूंदा ऐं बाग़नि जूं टारियूं फर सबबि हेठि झुकी आयल हूंदियूं। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ तव्हां ॿई पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदव। فيهن قاصرات الطرف لم يطمثهن إنس قبلهم ولا جان इन्हनि नेमतुनि जे विच में लॼ खां अखियूं हेठि करण वारियूं हूंदियूं जिनखे उन्हनि जन्नत वारनि खां अॻु कंहिं बि इंसान या जिन हथ न लातो हूंदो। فبأي آلاء ربكما تكذبان तव्हां ॿई पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदव। كأنهن الياقوت والمرجان अहिड़ियूं त सुहिणियूं जहिड़ा हीरा ऐं मोती। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदव। هل جزاء الإحسان إلا الإحسان
नेकीअ जो बदिलो नेकीअ खां सवाइ बि को थींदो आहे छा? فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐं जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि आला सिफ़तुनि जो इनकार कंदव? ومن دونهما جنتان इन्हनि ॿिनि बाग़नि खां सवाइ ॿ ॿिया बाग़ हूंदा। فبأي آلاء ربكما تكذبان पंहिंजे रब जी कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो तव्हां ॿई इनकार कंदव? مدهامتان ॾाढा चहच सावा बाग़। فبأي آلاء ربكما تكذبان पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदव? فيهما عينان نضاختان ॿिन्ही बाग़नि में ॿ चश्मा फुहारनि वांगुर पाणी उछलाईंदड़। فبأي آلاء ربكما تكذبان पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो तव्हां ॿई इनकार कंदव? فيهما فاكهة ونخل ورمان इन्हनि में झझा मेवा ऐं खारकूं ऐं ॾाढ़ूं हूंदा। فبأي آلاء ربكما تكذبان पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि महिरबानियुनि जो तव्हां इनकार कंदव? فيهن خيرات حسان इन्हनि नेमतुनि जे विच में हूंदियूं सीरत जूं भलियूं ऐं सूरत जूं सुहिणियूं ज़ालूं। فبأي آلاء ربكما تكذبان पंहिंजे रब जे कहिड़नि कहिड़नि इनामनि जो तव्हां ॿई इनकार कंदव? حور مقصورات في الخيام तंबुनि में तरसायल हूरूं। فبأي آلاء ربكما تكذبان पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि महिरबानियुनि जो तव्हां ॿई इनकार कंदव? لم يطمثهن إنس قبلهم ولا جان इन्हनि जन्नत वारनि खां अॻु कंहिं बि इंसान या जिन खेनि हथ न लाथो हूंदो। فبأي آلاء ربكما تكذبان पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो तव्हां ॿई इनकार कंदव? متكئين على رفرف خضر وعبقري حسان इहे जन्नती सावन ग़ालीचनि ऐं निहायत नरम ऐं अणलभ सुहिणनि विछाणनि ते टेक ॾेई वेहंदा। فبأي آلاء ربكما تكذبان पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो तव्हां ॿई इनकार कंदव? تبارك اسم ربك ذي الجلال والإكرام वॾी बरकत वारो आहे तुंहिंजे वॾे दबदबे ऐं मान वारे रब जो नाम।